और यूट्यूबर चितरंजन जी और नमिता जी और सत सरना डहरकर अध्यक्ष महोदय रघुनाथ जी, छेदी जी, बिरसा जी और यहाँ के व्यवस्थापक संचालक सबके बहुत बहुत धन्यवाद देवीला, बधाई देवीला कि और जमे जमा सबके जय धर्म में कहेगा। ये बहुत खुशी कर बात है कि ऐसा आयोजन के करे वाला धन और महान है जे आदिवासी समाज के जगाए ले और उठाए ले जी ऐसा प्रार्थना सभा का आयोजन कराए ना उमन धन्यवाद के पात्र हैं और इस समाज में बहुत महान है, बहुत बड़ा है। ऐसा आज आदिवासी समाज में स्थिति पैदा होवल है कि जैसा टूटल घड़ा है वैसन हमन कर समाज आज टूट चुकलक है और उके जोड़ना बहुत जरूरी है। और जब तक उके नहीं जोड़ब तब तक हमें आपन हक है, अधिकार है, उके हमें नहीं बचा सकब। तो सबसे पहले जरूरी है कि धर्म ही एक ऐसा शब्द है जे मनुष्य के एक चटाई में बैठाएला और प्रेम और भाईचारगी जगाएला। जब तक हमें धर्म के नहीं समझा तो हम कर बीच में जे जैसे हम कर बीच में एशिया द्वेष लोभ लालच जे है और बहिन बहिन में हमें झगड़ा करीला, बहिन बहिन में ईर्ष्या और द्वेष है और एक बहन दूसर बहन के, एक भाई दूसर भाई से जाइत बिसाही कर जे हमें में प्रचलन चलल है। तो धर्म ही एक ऐसा रास्ता है जेके ही जे बीच में हम कर समाज में जो अंधविश्वास है, रूढ़िवादी है, उनके हमें तोड़ सकीला और एक दूसरे से भाईचारगी बनाए सकीला और भाईचारगी हमें एक दूसरे से बना तबे हमें अपन समाज के मजबूत कर सकीला और विकास की ओर ले जा सकीला। धर्म की बात जे है, अगर अपन समाज के अगर एक चटाई में लाने है तो कुछ पूर्वज मत कर जे पूर्वज मने जे कई की गले है उनके हमें के निभाई पड़ी। उ जे बोल के गलत है और हमें कर पूर्वज में क्या मान्यता रहे धर्म कर पीछे, धर्म हमें कर पूर्वज मने मानत रहे कि हमें वही धर्मेश और प्राकृतिक कर पूजा करीला जे सबसे बड़ा है और ऊपर से बड़ा कोई नहीं है, वो सर्वशक्तिमान है, वो शक्ति के पूजा करे ना। और जे दुनिया दुनिया के शुरुआत कर है माने पहला नर और नारी के जन्म कर्म दई के उकरे हमें गाना गावीला सीरा सीता नाले नु भैया बहन रहच। तो उस शक्ति के हमें पूजा करीला तो हमें कहिला कि आना आदि ना धर्मेश, धर्मेश का रूप कैसन है, ना उनका शुरू है ना उनका अंत है और ना उनका जन्म है। धर्मेश का जन्म न जन्म है न मृत्यु है, वही धर्मेश है। न उनका शुरू है न उनका अंत है, वही धर्मेश है। न उनका आकार है न उनका कोई प्रकार है, निराकार है, उनका कोई आकार नहीं है। उखे धर्मेश हम इनका पूर्वज बने समझ रहे हैं। इसीलिए कुछ पूर्व में वक्ता मने कह रहे हैं कि निराकार के हम मानी ला। और हम कर आदिवासी समाज में कोई चीज बनौटी बना के मूर्ति पूजा कोई चीज के विश्वास नहीं करत रहे। मने धर्मेश के मानत रहे कि अगर ऊपर आकार हो गए तो वो धर्मेश नहीं है, मने भगवान नहीं है। तो यही कारण रहे कि कोई सरना स्थल में कोई चीज के हमें बनौटी बनाए के नहीं पूजत रही। तो पूर्वज पूर्वज जे कई की गलत है, उके हमें के निभाए चाहिए और वो रास्ता में चले के चाहिए। और समाज के अगर एक सूत्र में रखे है, एक सूत्र में लाने है, तो हम के उ चीज के उ मान्यता के माने के पड़ी और उके निभाए के पड़ी। ठीक है, हमें के जोर दे के माने के पड़ी और नहीं तो हमें फिर से बैठ जाओ। सरना प्रार्थना सभा जो है, फिर से बैठ जाए। ई विशेष और आदिवासी समाज में विशेष मान्यता है, विशेष इकर महत्व है कि न उकर शुरू है, न अंत है, न जन्म है, न मृत्यु है, न आकार है, न प्रकार है, वो निराकार है। भगवाने अगर मर जाए तो इस सृष्टि कैसे रही? भगवान का मृत्यु नहीं है, इस चीज के समझे है।